My dear मस्ताना। टांग ना, वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके हमू मन शुरू करत हन। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना। अइसे ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा घर पहुंचिन, द्वारपाल मन स्वागत करिन। कहाँ से आए हो? कथे हमन वहाँ, हाँ, उज्जैन शहर ले आए हन बाबा। अरे उज्जैन शहर ले, आव, आव, आव। राजा बइठे रहय कमल साय, स्वागत करिन गा। अउ स्वागत करिन तब चाय पानी ले आव, कड़ी मीठी चाय, राजा घर के चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको बनाय ल धरे, उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे, अइसे टोंटी वाला केटली, अइसे। होटल मन में जाबे ढारथे नी, चाय दे भइया कबे त अइसे करही त ऊंच में जाथे चाहा। अब ते अइसे कर तो अंते चल दिही, भोरहा मत रख। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय दीन, कड़ी मीठी चाय, वो फकल्ला वाला नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय पियइन, लौंग इलायची चाबिन, ओकर बाद प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन ल पूछे लगे, कइसे आए हो बाबा? कथे अइसे, हाँ, विक्रमचंद के नाम सुने, वाह, कइसे नइ जानहूं जी, धर्मात्मा राजा हे, छत्रपति राजा विक्रमचंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दो झन रानी हे महाराज, आशावती अउ कांसावती, बाल बच्चा नइ, एकर सेती हमन जनता मन ओकर अउ बर बिहाव करबो कहिके सोचे हन, ओकरे सेती आप घर आए हन, तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन किहिस गा। अमली मतलब लड़की, पहिली के मन कोड वर्ड में बात करे सियान। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन। हमर लबेदा अरहजी धुन नइ अरहजी तेला बता। ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो सियान कथे, अरे विक्रमचंद राजा असन मोर दमांद बनही, नानमुन बात थोरे जी। अमली फरे बर फरे हे बाबा, लेकिन तुमन देख लेव, कड़हा हे, कोचरा हे, तेला कइसे तुमन अजमा लो। तहन फेर बातचीत करबो। हाँ, जे नी समझतिस ते कतिस, "इका गाँव म अमली नी होही यार, हमर गाँव के झर्राय ला हे," कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का। प्रेम से बोल।